भाया तारे गुरु पर। रे ते सदाया पोरा वाळो से वा भाया। ए, तार गुरु पर रे सदाया। पोरा वाळो से वा भाया तारे गुरु पर। वाह, वाह। अरे ते सदाया पोरा वाळो से वा भाया। ए, तेन कत बापू काळू नायक। बाबा। बाल बच्चा तेनी केरो वोरो घात। हा, हा, हा। तेन हाक मारू रे भाया। पोरा वाळो से वा भाया तारे गुरु पर। वा, वा, तार गुरु। सदाया पोरा वाळो से वा भाया। हो। जेन हमार समाजेर माई, हा, बुडकार माई जेन काळू नायक है, काळू नायक। हा, काई, ये तो बोल, काई बोला। काळू नायकेन। वा रे वा। बेटा जन्मो। जन्मो। रामजी नायक। हवे। पण रामजी नायकेन बेटा छेई। छेनी। रामजी नायकेन छेनी बेटा तो। ए! ए जीवन उदास तो वेतो तो। बोला। अब किमेती लाया भाया। पोरा वाळो से वा भाया तारे गुरु पर। वा, वा। ते सदाया पोरा वाळो से वा भाया। हा। जना काळू राजा, काळू नायकेन। काळू नायकेन। बेटा हेगो एक, पण वोर औलाद बणायेवाळो कोई छेनी। वा रे वा। औलादेन दिवे पर वोर घरेरो चिराग छेनी। छेनी। जना काळू राजान घोर पडगो। हा, हा। जना केन नवस बोलो। केन बोलो। नवस बोलो ओ महादेवेन। वा, वा। ए फळ पुत्र दे मारे बेटान। वा, वा। तारो नाम लियू रे भाया। पोरा वाळो से वा भाया तारे गुरु पर। दे सदाया पोरा वाळो से वा भाया। हा। माऊली के दिने। हा। महादेव स्वामी। वा, वा, वा। निश्चिंत बेटो हरो। बेटो। पतो छेनी। छेनी। पतो छेनी जना। हा। हाई सती जको छोरी। हा भाई। हिमालयेर पेट जन्मेन डगरगी। वा रे वा। अन वो ठिकाण। हा। ओर जन्म वेगो। हा वे। अन वत वत तप करेन लागी। वा, वा। अन महादेव महाराज शिखरेर ऊपर बेटो छे। वा रे वा। पण महादेव सोबत पार्वतीरो वाया कूं लागे, कूं लागे। अब महाराज दोई चालगो छे वांदो। हा। ऊ कत छे, ये कत छे। अब हमारो विषय जे छे, हा नी। तो जे गर्भेर माई छोरा जे पेटेर माई छे, हा। ओ एक बरचीती मारताणी, हा। छोरा बाहर निकळ्या, छोरा बाहर निकळो छे। बाप मरगो करन रो रे हम। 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 ए, छोरी काई करो करन। बापे सारू धारो धारा रोनम। बाबा, बोल। आई बापेन वाट पुतल रे हम। बाबा मरगो करन रो रे हम। वा, वा, वा। बाबा मरगो करन रो रे हम। ओ। संतोष महाराज। हाव। भजन आत्तान डिग्री आये छे। हा। देवयानी छोरी। आणि कच छोरा। कच छोरा। हावे। कच छोरा बापेर पेटे माईती बाहर निकळायो। बरची मारन। बरची मारन बाहर निकळायो। बाहर निकळायो छे। बरची किती लागे? छोरी केदिनी, हा। छोरी केदिनी मारे बापेन जीवतो कर। हा। माई मंत्र शिको सकाय छोरा। अरे वा। वो माटीन जीवतो कर नाको। हा। जीवतो कर नाको। हा, हा। अन छोरा ओर गामेन जारो, छोरा ओर गामेन जारो। छोरा जारो ओरे गामेन। ऊ तो जारो देवलोकुमा। बोल, बोल, बोल। आई केताणी वाते बोलानी रे हम। बाबा मारा गो करा रो रे हम। हा, हा, हा। बाबा मारा गो करा रो रे हम। काई केई न छोरी बापेना। छोरा चालो ई मन छोड़न। बोल। येना ओटो भरन लावानी रे तम। बाबा मारा गो करा रो रे राम। बोल, बोल, बोल। बाबा मारा गो करा रो रे राम। ओ हो। कच छोरा वरून घरनं निकळो। निकळो। जना देवयानी छोरी। हा। लार लार निकळी, लार लार। जारी जा। आंग आंग छोरा छ, लार लार छोरी छ। मालक जी किमा जारे छोरे तम। बोला। मालक जी किमा जारे छोरे तम। आंग आंग छोरा छ, लार लार छोरी छ। वा, वा। मालक जी किमा जारे छोरे तम। आहा। मालक जी किमा जारे छोरे तम। ओ, छोरा आंग आंग निकळो। निकळो। छोरी लार लार जारी छ। जारी छ। ए बापू केला। हा, हा। तोन अतरा दाड काई उगत पोस मेली छू काई म? हवे। मालक तू मारो छी। हनु का चालो केला? तू मालक, तू मारो छी। हॅलो, का चालो? मालक मारो जीवनारो साथी। मन छोडन केरो वनवासी। वा, वा, वा। हानु काई बोलत रे ता। ए, आंग आंग छोरा छ, लार लार छोरी छ। मालक जी किमा जारे छोरे तम। बोल, बोल, बोल। मालक जी किमा जारे छोरे तम। ओ, जना छोरा केरो छोरीन। हा। देख केलागो। न तू म तारो माटी। हा। न केलागो तू मार बाई। बाई। का केलागो? का? तू केर उदरे माईती जन्मी? केरे? याडी रे। तू केलागो वोज बापे कंती निकळी छी। हा। अन म केलागो वोज बापे कंती निकळो छू। हावे। नातेती आपण केलागो दोई भाई बेन हेगे। वेगे। आपणो काई नातो जमेनी। जमेनी। जना छोरी काई केरी? काई? छोरी तो केरी वो तो छोरान। वा, वा। ए घणो मोटो धोको देरो छी र मन। हानु हानु बोलत रे हा। ए आंग आंग छोरा छ, लार लार छोरी छ। वा भाई वा। मालक जी किमा जारे छोरे तम। बोल, बोल। मालक जी किमा जारे छोरे तम। हा। जना अतरीज वात सांभळ लिदो। हा, अन ओके। छोरा रेन केन लागो। वा, वा। केलागो। वा रे वा। हाई काई खरो छेनी। हा। म तू तार देशेन जारो छी। जारो छी। पण म मार देशे तू कुण जाऊं? हा। कारण तो श्राप दूचू केला। काई दूची? जे काई मार बापे कंती विद्या शिकमेलो छी। शिको। हाई विद्या तार शेवटेन जावा कोनी। हा। हाई विद्या तार शेवटेन जावा कोनी, जना काई मतवेरो काम पड जाय केला। पड जाय। जना तार विद्या भुला जाय, तार विद्या भुला जाय। छोरा तो घबरा गो छ वाटेन। बोल भाई बोल। धाटो धाटो जारो ओरे बापेरे कन। बोल, बोल, बोल। हाई विद्या शिकन रे। ए, आंग आंग छोरा छ, लार लार छोरी छ। वा, वा, मालक जी किमा जारे छोरे तम। मालक जी किमा जारे छोरे तम। हा, हा। हमारो पोलीस पटल्या। हा। बाई नाम काई? शोभाबाई आणि हमार पोलीस पटल्या वडीती 51 रुपयार भेट मळी। आणि हमारो हरिभक्त पारायण रंगराव महाराज एक एक भजन बोले ना, घणो जपन बेटो जाच, काई होगो उसको। ओर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट मळी। और सातोन सात हम भजन बोले ते उजनार तांडेर में। हा। हुकमत आत। करण, और सातोन सात संभाजी जाधव वडगावकर, अंजनाबाई संभाजी जाधव वडगावकर, ए इनु सामुती सुद्धा 21 रुपयार भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। अरे वा। कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। कारण का भजन कसे प्रकारेती चालिये? कसे प्रकारेती? कुणसोई भजन रिये। हा। पण भजनेरो माध्यम काई छ? काई? विचार काई छ? काई छ? करताणी केन दोई जणारो, हा, बिगड़गो हो। बिगड़गो। छोरा धाटो धाटो ग्यो। ग्यो। अन जे देवेरो गुरु बृहस्पती हत्तो। हाव नी। हाऊ वात वन विद्या शिका नाको। हाव। बा के लागो, मार मन सराप छ। छ। देवयानीर सराप छ। वा, वा। तो हाई विद्या तोन कत काम पड़च। जत। वत तू कामी लगाड द। वा, वा। कारण स्वतः बेटा बापेन विद्या शिका नाको, बापेन विद्या शिकायो। अशे प्रकारेती प्यारे भाईयो। वा। देवयानी आणि कचेरो वाया कोनी लागो। हा, भाई भेनेरो। भाई भेन वेगे हे। नातो जुड़गो। नातो जुड़गो। हावे। करताणी केन छोरी। हावे। रोयन लगी, रोयन। लागी। करण गप्पू महाराज ले। चेंज कर, चेंज कर जरा, चालेल मग। चेंज दुनिया ल्याळो जो अब लारती तार लारती ल्याळोस। करण केर छ। वा। जना म भजन लोतो। काई? धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। बाबा। धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। तुला मारा कोनी आसी वेळ। बाबा। काळ वेळ वेळेन टाळ। बाबा। नेम गाडी लागा कोनी तारी। चाली जाय कुडी, धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। हो, वेळ मान छ। मान छ। वेळ घण कठीण छ। हवे। वेळ घण खराब छ। वा, वा, वा। भूत बाई केरी रे जंगल झाडी। वा। बेटारी तुमार याडी। बोला। यमला केली आता गोडी। चाली जाय कुडी, धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। हा। वृंदावनेम बाई बेटी हेरी। बेटी छ। छोरी तो सुंदर दखारी छ। वा रे वा। पण दी बेटा, हा, हा, हा। दी बेटा वर मरण पडे छ, दी बेटा मरण पडे छ। कुण वीर दी बेटा ओर। ब्रह्म विष्णु लीदे खबर। वा, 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 वा। मेरे हातेती लगा ताडी, चाली जाय कुडी, धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। ओ, वृंदावनेर माई छोरी बेटी जको छ। हा। अन छोरी तो सुंदर कुंवार दकारी छ। अरे वा। अन वो ब्रह्म विष्णु महेशन केरी छ। केरी छ। देवा। देवा। अब कूं करू के लागो, मार दी बेटा मरण पडे छ। हा, हा। अन छोरी कतरा वयर छ? छोरी? छोरी कुंवार दकारी छ। छोरी 20-22 वर्ष। 20-22 वर्ष छोरी छ। छोरा? अन छोरा के लागो 80-80, 90-90 वर्ष डोकरी डोकरा हेन जमी पडे छ, जमी ऊपर। पडे छ। जना ब्रह्म केरो छ। वा। तू तो कुंवार दकारी छी। हवे। आणि तार बेटा कुकाई लागे छे, बेटा कुकाई लागे। येरो वाय काई ये भेन। काळ वेळ हातेती लागन। बोल, बोल, बोल। येरो नेम लगा जस। कुडी चाली जाय कुडी, धीरो धीरो हाकाल, तारी गाडी चाली जाय कुडी। हो। भजन तो खूप काई छे सुभाष। हाव नी। जेलतळे मारो सासेम साथ चालरो कोनती। हा। करण गंपू महाराज। मारो भाई छे। हाव नी। अन भजनी मंडळ वोरच छ, गंपू महाराजेन विनंती करू छू। सग मागो पण। छ। हा। आज वेळेर माई। हा नी। मांगच केतो हमार रामेन भा, मार तब्येत काई ठीक छेनी। हा। अन मारो काई कंठ निकळेनी। फोनेप के का रोपण काई काई हेनी। काई वेनी। पण आणू लागत छ। हावे। विषय तो काई भरपूर छ। हाव नी। भरपूर काई लेतो आवच छ। वा रे वा। पण आज या ठिकाणेर ऊपर मारसोला खूबच काई लार पडगो छू म। गणपत महाराज, जल्दी आ जोडी। वन पाणी पियेन 1-2 घंटा लागच। 4 घंटा लागच वन, 4-5 घंटा लागच। वन फ्रेश वेन आंघोळी करन आजो। निवळ हलकट। कसे? आप आंघोळी फिंगोळी करन लागे।